जय जोहार संगवारी हो। आज हमन के बीच म एक दुखद घटना घट गे, जेमा पंजाब के महान गायक सिद्धू मूसेवाला जी के निधन हो गे। ये दुनिया म भले ओहा नइ हे, लेकिन उकर जो केहे बात हे, जो गीत हे, हमेशा ये दुनिया म रही। मिटाने वाला सिर्फ उकर शरीर ला मिटाहे, लेकिन उकर याद, उकर गाए गाना हमेशा हमर जेहन म रही। मैं जम्मो छत्तीसगढ़िया के तरफ से भगवान ला प्रार्थना करत हूँ कि उकर आत्मा ला शांति प्रदान करे। ओम शांति।